ले बेटी, हाँ। इन्हें सिर पर धर के भीतर बड़्या कर। अरे इसको हटाओ, मेरे को एलर्जी है इससे। अरे कुछ ना, गर्मी में दुखी हो रही होगी। चल बेटी, भीतर चल। गर्मी में दुखी नहीं हो रही, मुझे ना इससे एलर्जी है। आगी बात समझ में? वो बेटी, हमने बेरा ना था। और यहाँ रहते हो क्या तुम? मुझे ये नहीं समझ में आ रही, मेरे पापा ने सब कुछ दिया है ना तुम लोगों को, फिर भी पता नहीं यहाँ लाके मुझे क्यों पटक दिया और इसमें ऐसा पता नहीं क्या देख लिया। एक बात और बता देती हूँ आपको, ये रीति रिवाज ना कुछ भी नहीं होता, समझ में आ गई? ये लोग पागल थे जो पिछले ऐसे उल्टे सीधे काम करते थे, क्योंकि उनके पास कुछ काम तो था नहीं। बट मुझे बहुत काम है। अब मुझे बताओ, रेस्ट कहाँ करना है? थक रही हूँ मैं। अरे बेटी, न्यू कोन बोल्या करे, या तेरी सासू है, माँ है, समझो, हैं? बेटी, थोड़े हिसाब से समाज में रहना हो, सारे काम करने पड़े। एक तो अंकल, मैं आपसे बात नहीं कर रही, ठीक है? मुझे बता दो कि रेस्ट कहाँ करना है, थक रही हूँ मैं। चल बेटे, भीतर। माँ, सिर पे पल्ला तो जेठ खड़े। रुक जाओ ना, हमने चल, चल बेटी, चल। चल। के है यू? के चाल रहा है? इसी बहू होया करें के? भाई, या बात मन्ने ना पूछे, माँ ने पूछिए या बात। अर तन्ने के लागे, पल्ला कर लेगी या? पल्ला तो इब तन्ने अर बाबू ने करना पड़ेगा। या ना करे ना, अपनी सरकारी नौकरी का घमंड है। मरोड़ तो अगली बार तै आएगी, अर या मरोड़ इब थारे में को लिकड़ेगी। भाई, भाभी तो चली गई, कम से कम तू तो मेरा नेक दे दे। ए, मिल जाएगा छोरी नेक। तो देख्या कोनी के बढ़िया सोहना शास्त्र कर दिया। हाँ, और देण लाग रही थी सीटणे, लिए कोनी। या तो थम देखो भाई, बुला रखी हूँ तो नेक भी देणे पड़ेंगे। यो लोटा ठा ले, यो ही नेक सै। बस ले जा। नेक हमने देना पड़ेगा, वो किसे नेक दे दी। सारा काम मैं करण तैयार हूँ यार। उसके। बाबू। बाबू के या चकरावे, तेरी माँ भी मानना है। या कहावत भी इसने झूठी कर दी। अक बहू ने तो ले आमती ने, अर छोरी ने ले जामती ने, इब इसने के लेवे? के लेवे नहीं, या सारा घर की रेल बनाओगी। और समझ गया, ना किसी की इज्जत करे और ना किसी की सेवा करे। मेरे आली भोली बीरबानी है, ना इतनी पढ़ी लिखी, अर या आगी पढ़ी लिखी अर सरकारी नौकरी आली, इसकी या रेल बनाओगी, बेचारी छोड़ के ना चाल जा, मेरा ढूंढ उजड़ेगा। अरे तेरी बहू बहू नहीं, ये सारा घर की रेल बनाओगी यार, बिना पहिया की। देखिए न्यू चाल लगी, छक छक करती। के छक छक करती बाबू, एक बात बता, बहू बेटी ने तो काण कायदे में रहना चाहिए। ए, या शहर की है तो के इसके माँ बाप ने इसे भी संस्कार कोन्या दिए कि बेटी, तेरा सुसरा खड़्या हो, तेरा जेठ खड़्या हो, सिर पर पल्ला टेक ले, घोड़ा घूंघट कर ले, अच्छा लागे, हैं, मर्यादा में रहे, संस्कार दा बात करे, हैं? ना रे ये शिक्षा कोनी इन पा, शहर में रहने वाले पा। मैं तो रिश्ता करया ने, उन तो बतलाया, ऐसे है, वैसे है, फलाना है, धिकड़ा है, बैठ। मुकड़ा है, बैठ लिए, तो धरतियां बैठाओगी। न्यू बता तू मेरे तै, आगे क्यूकर के करना है? आगे? भाई, देख ले, कोई दिन पैर पड़ जाए ठीक से। सुना है के? दो कप चाय बना के बस साइड दे ही। अरे देख ले, पैर पड़ जाए तो ठीक से, ना तो तू तो जी न्यारा अपने पंडा छुटा लिए। यो और म्हारी होनी खराब माटी, वा होके रहेगी। म्हारी इस तै क्यूकर न्यारा हूँ, न्यू बता, हैं? आधी हाण तो ये भी पीसे मेरे पै लेके जावे, भाई गाड़ी में तेल गलाना, 500 रुपये दे। अरे चल, तेरी तो देखी जाएगी, न्यू देख ना, हरीश की जिंदगी खराब होने लग रही, यो किस तरह जीवेगा? 100 रुपये ने ना तो दे दिए। अरे 100 कोनी छोरी, तो 500 भी दे देंगे। रुपया का तो कोई रोला है कोनी। म्हारे कर्म में जो होना था वो तो हो गया। हैं, इब आगे देखो क्यूकर के होगा। भाई, एक बात बताऊं के? जान के पाँव पर कुहाड़ी मारे ना, तो पाँव कटाएगा। सारी बुहारी तोड़ के बगा दी, बता। फिर न्यू कह देंगी, बुहारी ना रह रही, क्यूकर सामरा। न्यू नहीं कि लिकड़े लिकड़ गए, तो इसका मैं घाल दे। हाँ। वो मैं न्यू कहूँ थी, या किसी बहू आई है? इसने तो बोलण का है ना बेरा। के मतलब तेरा कहण का? मतलब जिसी बहू होया करे, उसी बहू आई है। तो माँ न्यू स्यामी थोड़ी जवाब देवेगी। आज ताई तो हम भी स्यामी ना बोले थारे, या तो अत्ते बोलण लागी, न्यू भी ना एक नई नई बहू आई इस घर में। अच्छा, इब तेरा जी करे मेरे स्यामी बोलण का, हैं? तो मैं के न्यू कहूँ माँ, मैं स्यामी बोलूंगी, मैं तो बात करूँ ना इसकी। सारी चीज ठिकाना सिर सुथरी लाग्या करें। एक तो अगली पढ़ी लिखी, ऊपर तो नौकरी लाग रही, और दूध आली की तो ओटनी पड़ा करे लात भी। तो माँ पढ़ी लिखी है तो इसका मतलब के स्यामी जवाब देगी? फिर वा पढ़ाई वा स्यामी जवाब कोन दे, थारे समझण में फर्क सै। वा सिर्फ आजाद ख्यालां की है। अच्छा, हम तो थारे आगे थोड़ी सी भी जुबान काढ द्यां हां, तो भी थम म्हारे तै न्यू कह द्यो हो अक स्यामी बोलै बहू। और वा सारे रिश्तेदारां के बीच में थारी इतनी बेइज्जती करै थी, वा किम्मे नहीं। मतलब तू कहणा के चाहवै है? वा आजाद ख्याल की है, उसनै तामा झामा पसंद कोनी, तो उसनै कह दी तो के बड़ी बात होगी? मैं के छोटे बाप की होगी? अर तू उन्नै आंदे, उन्नै वार ना होई आते, तू इब तै पहले जुगल खसी लाण लागी, वा न्यू करै, वा न्यू करै। थोड़ा बड़ा दिल कर, बड़ी बहू सै तू घर की। आगी समझ में? अर एक बात मेरी आज पल्लै गांठ ला ले अर पूरे कान खोल के सुण ले, मन्नै या शिकायत नहीं आणी चाहिए कि तू उस गेल खसिये लगावै, तीन दो पाँच करै। आगी समझ में? तो मन्नै क्यां नै खसिये लगाणे हैं माँ? मैं तो बात बोलण की कहूँ ना। मैं सारी समझूं हूँ, इसे धरती पर रहूं मैं भी। तो इसका मतलब वा नौकरी लाग रही है, पढ़ी लिखी है, तो वा किम्मे भी बोलेगी, बोलण का भी ना बेरा उसनै, इसी पढ़ाई किस काम की? तेरे के तीर मार दिए, मेरे तै कही है ना, तन्नै के दिक्कत सै, तू बता, तेरे तै के मैं कही है? तो थम के मेरे किम्मे लागते कोना माँ, थारी बेइज्जती करै रिश्तेदारां के बीच में, तो बुरा ना लागै मन्नै? रहण दे तू। समझ में आ? मेरे तो हाँ, तो उसनै कोई किम्मे ना जा, जा, किम्मे काम देख ले। क्या कर लग रही है, बिना काम बहुत है। के बात हो थी? खरबूजे नै देख के खरबूजा रंग बदलै है, उसकी पैड़ा चालण की सोच रही है। वा तो पढ़ी लिखी है, बड्डे खानदान की है अर नौकरी लाग रही है। या न्यू कह वा न्यू क्यों बोली, आज या बोलण पे कह है, काल वा बाहर लिकड़न के ऊपर भी कहेगी इसके, हैं? न्यू थोड़ी होया करै। अरे बोड़िया, कोसी गलत कह सै, सही तो कहण लाग रही सै। ये ल्याई सै तू बन्नो, इन्नै शर्म कोनी, ना सुसरे की, ना सासू की, और जिसकै ब्याह राखी उसकी शर्म कोनी। सारै बेइज्जती करवा दी इसनै, अर या सारी करतूत तेरी सै। पर लुगाई, तन्नै मेरी एक नहीं सुणी, इससे बढ़िया घर में रिश्ता होता, इसी संस्कारी बहू आवार, सबकी तो इज्जत करार, काम करार, सेवा करार। अर बताऊं, छोरे कै भी पसंद थी, छोरा उसतै बात भी करया करदा। फिर ना, मैं तो नौकरी आली बहू ल्याऊंगी, पढ़ी लिखी बहू ल्याऊंगी। अरे, इसा सोना के काम जो कान्ना नै काटै? आंदे 2 घंटे उसनै होए कोनी, थारै पां पै पां धर दिया। इब तै पहले के देख लिया थमनै उसका, हाँ, जो थमनै इतनी बड़ी गाथा गा दी, अक न्यू सै, न्यू सै, न्यू सै? शर्म कर ले अपनी डाढ़ी की। तन्नै एक बात बताऊं, माणस का तो बोलण तै बेरा पड़ जा है, अक किसा सै। माँ, बाबू ठीक कहण लाग रहा जो कुछ कहवै है। खामखा में यो सांप गळ में घाल लिया तन्नै। सारे घर के परेशान है, एक भी आदमी खुश कोनी इस रिश्ता तै। भाई, उन्नै आई नै कितनी वार होई, इतनी देर में थमनै वा सब किमे देख लिया अक भाई वा अच्छी भी कोनी, वा न्यू करै, न्यू करै। कोई थोड़ा टाइम भी देणा होया करै। मेन बात तो या है, सोच इस बात नै, आई नै कुछ घंटे होए हैं, अर रंग दिखाणा इबे चालू कर दिया। उन्नै मेरी कदर कोनी कि तेरा आदमी है। हाँ, अर देख, छोरे की सारी जिंदगी पड़ी सै, इसकी जिंदगी खराब कर दी। अपणा तो के सै, आज सै तड़कै कोनी, यो के करेगा बेचारा? रहोगे ना, प्यार तै रहोगे, अपणापन दिखाओगे, तो सब ठीक हो जाएगा। हाँ, प्यार कोनी, वा सारयां नै गुलाम बणा के रखेगी, अर गुलामी म्हारे तै कोनी हो। थारे दिमाग में या बात बैठगी अक वो रिश्ता तोड़ के मन्नै गलत कर दिया, या बहू गलत आगी, थमनै सारी चीज गलत ए गलत दिखै है। तू देख लिए, हैं? न्यू कहा करें हैं, बोला, तेरे बाल हैं ना, आगे आ पड़ेंगे। देख लिए वो, अक के बलार करेगी आड़ै। तीन जणे आ लिए पिछले 10 मिनट में धोरै थम पंचायत करण। उसतै चाह पाणी रोटी की बूझी है किसे नै? कोई कूलर पंखा चला के बिठाई है वा? हम ही बूझां, हैं? थम ना बूझो, मैं बूझूंगी, मैं जाऊं, मैं ले, मैं कर लूंगी। पसंद करके ले आई। हाँ, हाँ, देख लिए थम जिसे सो। या मैं न्यू पूछूं, सारी गलती तेरी माँ नै कर राखी सै, मन्नै कोनी, राम की भी। कुछ भी हो बाबू, मेरे विचार इस छोरी गेल्यां मिलैं कोन्या। अरे विचार तो म्हारे भी कोनी मिलैं, फिर के करां, मजबूरी सै, के करेगा भाई? इसतै तो वा छोरी घणी ए बढ़िया थी, आप बिना कदे कोनी उसनै मेरे गेल्यां बात करी, बात गेल्यां जी लगाया करदी, बहुत घणी इज्जत करया करै थी वा। कदे बोहड़ के जवाब दिया नी, कितनी देर तक फोन पर बतलाया करदा मैं उसकै गेल्यां। अरे बातचीत तै बेरा पट जाया करै आदमी का कि किसा सुभाव है। अरे वो तो मैं बताइए सै, फिर तेरी माँ भी मान्नै, जिद्दी करके बैठगी, मैं बोली ल्याऊं तो नौकरी आली ल्याऊं, फलाणा ल्याऊं, मेरा जी नै रासा कर दिया। नौकरी नै सर पर धर के नाचांगे के? न्यू बता, के करांगे इस नौकरी का? सारी उम्र मन्नै भुगतनी पड़ेगी यार। तन्नै एक बात बताऊं बेटा? टेंशन हो रही है, कुकर उम्र कटेगी मेरी। टेंशन कोनी, तन्नै एक बात और बता दूं, ये पढ़ी लिखी नौकरी आली आवैं सैं ना, वो सोयां में तै एक आधी भलाई, ना काम कै हाथ कोन लावैं अर ना किमे वो करैं, नखरे उनके न्यारे। इब इन भाषणां का, इन ज्ञान का किम्मे कोनी बणै बाबू जी, पता नहीं पा ना लिए। पा के लूं? एक जिब तो तू मेरी माँ नै जुकर के न्यू आगो। अच्छा, तेरी माँ नै आडी लाठी गेर दी, मैं के करूं बता? लाठी बीच बिचाळै आ गया, ना मानूं तो मर गया और मानूं तो हूँ मर गया। मैं कौन सा कुआं में पड़ूं? क्या कर रहे हो ये? सामान कहाँ है मेरा? ना ही इस कमरे में कोई एसी है और मेरा डबल बेड वो कहाँ गया? ना ही मेरा सोफा दिख रहा, डाइनिंग टेबल, सोफा सब दिया था ना मेरे पापा ने, कहाँ गया वो? सारा सामान एक कमरा में इकट्ठा धर रख्या है। इतना अच्छी ढाल दिखण लाग रहा। डबल बेड की जगह है इस कमरा में, छोटा है यो कमरा। अर तक तो बाहर काढ लूंगा, साफ सफाई करूंगा, जिब सारा सामान किते टिकेगा इसमें। मतलब? मतलब तुम अब सफाई करोगे? क्यों, पहले नहीं पता था कि तुम्हारी शादी हो रही है और शादी होने के बाद में तुम्हारी वाइफ तुम्हारे साथ आएगी? और दूसरी बात, मैं यहाँ नहीं रहूंगी। जिस नए घर का वादा किया था ना, उसी घर में जाऊंगी मैं। हमने किसे घर का कोई वादा कोनी करया, यो ए घर है, आड़े रहना पड़ेगा। अर हमने ना बेरा था कि आपके पिताजी इतना धन दे देंगे, तो एडजस्ट तो करना ही पड़ेगा। किस बात का एडजस्ट? किस बात का एडजस्ट? और क्यों करूं मैं एडजस्ट? तो हम भी तो करण लाग रहे हैं, थोड़ा आप कर लो। पहली बात, मैं यहाँ नहीं रहूंगी, मुझे नए घर में शिफ्ट होना है, जहाँ की बात मेरे सामने रखी गई थी। और नया घर कोई है तो कोनी, कित रहोगे? कोई बातें कोनी हुई, इसा तो कोई वादा करया है कोनी ना हमने। इसका मतलब मेरे साथ में धोखा किया है क्या? तुमने नहीं, मेरे पापा ने मेरे साथ धोखा किया, इसका मतलब। कुछ भी करया हो, लेकिन इब जिंदगी तो काटनी ही पड़ेगी। थोड़ा इस माहौल के हिसाब से बात कर लो। मैं जिंदगी काटने के लिए इस धरती पे नहीं आई हूँ, समझ में आ गई आपको एक बात? मुझे जिंदगी काटनी नहीं है, मुझे जिंदगी जीनी है। तो फिर इस माहौल में जिंदगी जी कोन जावे? क्यों कोन जी जाओगी? सोच के देख, माँ बाप रहे, मेरे भाई भाभी रही, तेरी ननद रही, एक बड्डा घर होण खातर। वो आपके हैं, मेरा उनसे कोई रिलेशन नहीं है, समझ में आ गई? ये रहा, वो रहा, मेरे माँ बाप ऑलरेडी हैं, भगवान ने मुझे मेरे माँ बाप दे रखे हैं। तुम्हारे मम्मी पापा को मैं क्यों अपनाऊं? मैं उन्हें क्यों मम्मी पापा बोलूं? तो इब तो ठीक है, मेरी शादी तुमसे हुई है, मैंने मान लिया, उस चीज को एक्सेप्ट कर लिया, वो भी मेरी मजबूरी थी, क्योंकि मेरे बाप ने तुम्हारे साथ बांध दिया मुझे। कोई बात कोनी, करूँगा कुछ ना कुछ एडजस्ट। जाओ अब यहाँ से। फ्रिज है या नहीं है? चल। पानी पीना है मुझे। मटका का ले आऊँ। मटके का? हेलो, बिसलरी का पानी पीती हूँ मैं। ले आऊँ। पता नहीं कहाँ गरीबों के खानदान में शादी कर दी मेरे बाप ने मेरी। पापा, मैं आपको कभी माफ नहीं करूंगी। सुणै है के? यो सिलेंडर खत्म हो गया के? यो चलता है कोन्या गीजर? फिर क्या करोगे? ताता पाणी चाहिए था। गर्मी में ताता पाणी कौन नहाया करे? मैंने कहूँ तूड़िया काम करके देख, हाथां पे मैल जम रहा है, थोड़े ताता पाणी ते उतरेगा यो। थारे हाथां पे मैल जम रहा है और माँ की बुद्धि पे। के हो गया माँ की बुद्धि पे? मैं किमे कह दूंगी, फिर माँ नू कहवेगी मेरे स्यामी बोले है, मत ना मेरा मुंह खुलवाओ। ले भागवान, इससे में भलाई है। तू माँ के स्यामी मत बोल, पर मेरे स्यामी तो मैं कोना बोलती, वा छोटली आई है, वा बोलण लाग रही है। और जब मन्ने कही ना, तो माँ मेरे सिर पै आई है। अगर उसके बारे में कुछ नहीं कह देगी, वा तो किम्मे का हो। हाँ, तो तू टाल मार देती, तन्ने के जरूरत लाग रही थी माँ के तो हिसाब की बात भी ना कहूँ के मैं? अरे जब तन्ने न्यू बेरा बा माँ के स्यामी हम नहीं बोलते, तन्ने पंगे लेने जरूरी है तो वा कल की आईड़ी वा बोलण लाग रही है, आई ना 2 दिन भी ना होए हैं, और अगर वा बोली ना इतनी मैं बोल जाती ना, तो इस घर में मेरी जगह ना थी, कदे की धक्के मार के काढ तो देती। उसकी भी ना हो, उन्हों का इतनी मेर लेण लाग रही, उसकी वा पढ़ी लिखी आगी ना, नौकरी आली आगी। कम में मेर ना है, 4 दिन के चोंचले हैं, पांचवें दिन तेरे आला प्रोग्राम माँ उस गेले भी कर देगी। मन्ने ना बेरा, मन्ने इस घर में एक तलाक रहना कोना, न्यारे हो जाओ बस। मेरी उसके गेला पार कोना पड़ै फेर। हो जाओ। रहन दे, सुणन दो ना फेर, उनने भी तो बेरा लागे ना। ना डटेगे। ना डटेगे, थमने डर लागता होगा, मन्ने कोना लागता। मंदी बोल ले। अरे माँ आगे बोलण की तो आज ताईं मेरे बाप की हिम्मत ना हुई। हम तो बोला, कौन से खेत की मूली है, तो उसकी क्यूकर हिम्मत होगी? उसकी तो कुछ भी ना कहती माँ। वाह सरकारी। सारे रिश्तेदारां के बीच में उसकी बेइज्जती कर दी, फिर भी नू कहा कोई बात बावली बुद्धि की, वो सरकारी लाग रही है यार, वा क्या करे ना फिर वा काल न कुआं भी गिरा होगी, फिर क्या कहेगी कि सरकारी लाग रही है तो। दूध आली की तो लात भी खटा जाया करे। हैं? भी खटा। तो थम खा लियो लात, मेरा बस की ना लात खाणी। तो गूठा टेक, तेरी क्यूकर सुणेगी बता वा? एक तो ना अपनी लिमिट में बोलो, मेरे तो फालतू बकवास नहीं करते, बता दी है। अनपढ़ का पढ़ी लिखी लागते ना, फिर क्यों ना होते गूठा? अनपढ़ कह दी तेरे ते, तो तू तो साइड दे हंगले से बोलण लागी, लिमिट है, स्पेलिंग बताइए एक बार। जब बेशक स्पेलिंग ना आती हो, पर घर बसा रही ना अपना। हाँ तो घर बड्डे की इज्जत करण लाग रही हूँ ना। ओ मोनू बरगा ही उठेड़ी तो पर कान लाए पाओगा, न्यू कहेगा, संजय की बहू संजय ने पीटे दी, क्यों बदनामी के झंडे गाड़न लाग रही है? हाँ, तो माँ तै बात कर लो, न्यारा होणा, मन्ने कोनी रहना इस घर में। आपा कोन करां। सीधी बात। तो मैं कर ल्यूँ फिर? तू हमारा तो डाक है, मानती कोनी, माँ आगे ना बोलना। अर कोन बोल्या जा म्हारे तै। मैं बोल लूंगी, गैल तो खड़े हो जाओगे। टाइम काट ले भागवान, हाथ जोड़ा ले। देख अगले इलेक्शन में मन्ने खड़्या भी होणा है। टेमे काटणे हैं, दिने काटणा है, कोई इज्जत कोनी इस घर में बहू वाली। मैं न्यू कहूँ, होण आले भावी सरपंच की तू पत्नी कुहावैगी, अर इसा बर्ताव मान्या करे मेरी गेल्या। मैं इब तो पहले वोट बनाता हांडू हूँ गाम में, हैं? हाँ। अर्चना, बेटी, तू हाथ मुंह धो के तैयार हो ले एक बारी, अड़ोस पड़ोस की लुगाई आवैंगी, मुंह दिखाई की रस्म। किस बात के लिए और किसकी मुंह दिखाई? बेटी, तेरी मुंह दिखाई। मैंने आपको अभी थोड़ी देर पहले भी बोला था ना, मुझे इन रीति रिवाजों में कोई बिलीव नहीं है, ठीक है? बेटी, तो समाज के संस्कार हैं, ये तो करने पड़ा करें। देखो प्लीज, मुझे ना डिस्टर्ब मत करो। और गाड़ी में ना मेरा बैग रखा है, मंगा दो किसी से। इसमें दुखी हो रही हूँ मैं, लोअर टी शर्ट पहनने मुझे, परेशान हो गई मैं। लोअर टी शर्ट साड़ी पहननी है, मुंह दिखाई आली आवैंगी तो के देखेंगी? ओ हेलो, एक्सक्यूज मी, तुमसे बात कर रही हूँ क्या मैं? किस लिए इंटरफेयर कर रही हो कुछ भी? ये ना आपने ये दोनों ना मेरे ऊपर मत थोपो, समझ में आ रही? मेरी लाइफ है, मुझे कैसे जीनी है मुझे अच्छे से पता है, मुझे ज्ञान मत दो दोनों। ये आएंगी, वो आएंगी, मैं कोई शो पीस हूँ क्या जो मुझे लोग